कइसे आए? अरे आए हन गा, बासी खाए ला तुम्हार इहाँ। बासी? हाँ। बासी का खाहा जी? दाल भात, आमा के चटनी सरपट सरपट खाहा। ये का बासी बासी खाहा? अरे बासी खाबो ना। हाँ। तभे रिश्ता बनही। अच्छा, अइसे बात हे? हाँ। वाह, ठीक हे, लेकिन मोला बासी अउ रिश्ता में मोला समझ में नहीं आथे। का हे ना, हाँ। तुम्हार घर नोनी हे। हाँ। मंजू। हाँ। रिंकू, मैं घर से बहुत मुश्किल से छुप छुपाइन के आए हूँ। मोर घर के मन ला शंका हो गे हे कि मोर कहीं ना कहीं टाका फीड़ी चलत हे कहिके। अच्छा। मोर ना रिश्ता लग गे हे, मतलब देखे बर आने वाला हे। मोर बाबू कहत रहिस हे कि तोर शादी करबो कहिके, अउ कहीं मोर शादी दूसर मेर हो जाही तो तोला अच्छा लगही का? नहीं, नहीं। मोर मया तोर लिए चार दिनिया नो हे, मैं तोर से टाइम पास मया नहीं करव। मैं तो सोचे रहे हूँ कि जन्म जन्म के लिए तोर साथ रिश्ता बंधी करके, लेकिन पता नहीं ऊपर वाला ल का मर्जी हे। बता न का करव मैं। अरे पगली, मैं तोला बहुत प्यार करथंव। जानथस ना, महूँ तोर बिना एक पल भी नहीं रह सकंव। जानथस ना, कितना चाहथंव तोला, कितना प्यार करथंव। हाँ, मोला पता हे। तो फिर? कि अगर मैं तोला नहीं मिलहूँ तो तैं मर भी सकथस। हाँ, तो फिर? मैं ये बोलत रहेंव ना रिंकू, चार दिन बाद ओमन भी आने वाला हे, लेकिन चार दिन में उनकर आए के पहली तैं आ सकथस का अपन माँ पापा ला लेके मोर घर, मोर हाथ मांगे? अरे तैं टेंशन मत ले, मैं सब चीज ला बोल दिया अपन घर में, तो अपन घर वाला मन ला लेके तोर घर आहूँ, सीधा रिश्ता लेके आहूँ। पक्का? पक्का। प्रॉमिस कर। Promise, promise. अच्छा रिंकू सुन ना। हाँ। मोला ना बगल वाली चाची हर आवत देखिस कि खार तरफ जात हे कहिके, कहूँ बाबू मन ला बता दिही ना तो गड़बड़ हो जाही। मैं अभी जात हूँ, ठीक हे? तैं आ जाबे ना यार, पक्का? पक्का, भरोसा है ना मोर ऊपर तोला? प्रॉमिस कर पहले। भरोसा है मोला ऊपर? हाँ, मोला तोर ऊपर भरोसा है। ठीक है ना? बाय। हाँ, बाय। ओखरे बर हम रिश्ता बर आए हन। अच्छा, हाँ। अइसे बात, वही तो मैं समझत नहीं रहे, तो मैं कहे बासी अउ चला ठीक हे। अउ ये बाबू कोन हे? ये तो मोर बड़े लइका हे गा। अच्छा। एखरे बर कहत हंव तोर बेटी ला। अच्छा, एखरे बर रिश्ता बर आए, हाँ। वो पुराना जो रिश्ता हे ना हमर, हाँ। वो नया हो जाही एखर कारण। अच्छा, ठउका कहत हो, अइसे नवा जुन्नी हो जाही, हाँ। अइसे बात हे। तो ये जम जती ता। अब जमा लेबो जी, कइसे करबो अब? मैं लइका कॉलेज से आ गए हूँ। ए, हाथ पैर धो लेत हूँ। हाँ। अउ जात हूँ, थोड़ा सा पढ़ाई करना है। हाँ। ठीक है? हाँ, हाँ, तैं पढ़ाई कर देख। हाँ। वैसे बाबू, एमन कोन हे? एमन हमर इहाँ हाँ? सगा मेहमान आए हे ना, फिर बताहूँ ना तोला मैं। मेहमान आए हे? हाँ। वो रिश्ता विश्ता के बात चलत हे। काखर रिश्ता? ओहो, ले तो तैं अभी पढ़ाई कोती ध्यान दे, फिर मैं तोला बताहूँ। बाबू, तैं मोला सही सही बता ना, काखर रिश्ता, कइसे रिश्ता, एमन काबर आए हे, कोन हे एमन? मैं तो कभी नहीं देखे, पहली बार देखत हों एमन ला। बता ना। मैं सब तोला बता देहूँ, त फिर तैं खुद समझ जाबे। तैं मोला अभी बता दे तो मैं नहीं जाऊँ कहीं, बता देत हूँ। एमन लइका आज पढ़त लिखत हस। तब मोरो तो एक लगे हे चिंता हाँ। कि कोनो जगह देखव कहिके, तो मैं जाए ला नहीं पड़िस, मोरे घर खुदे पहुँच गे। अब पुराना बताए के अनुसार पुराना रिश्ता हे, अब वो नवा हो जाही कहत हे। नवा रिश्ता, पुराना रिश्ता, मोला कुछ समझ में नहीं आथे। तैं काखर बारे में बात करत हस बाबू? ले तो तैं पढ़ाई कर, फिर मैं तोला बताहूँ। बता ना, दिमाग मोर खराब मत कर, इसने मैं जानथस ना फिर मोला कितना गुस्सा आथे। बता ना। नहीं बतास ना बाबू, मोला दिमाग खराब होथे तोर बर। बता। पैलगी जोहार कर तो पहली। पाँव परो पहली। हाँ, पाँव। तब बताबे ना, पक्का? खुश रहो। प्रणाम। खुश रहो, खुश रहो। हाँ, चल अब बता। हाँ भाई। त अही नोनी हरे जी। मोला तो पसंद आइस कि नहीं देखा? अउ तोला का? मोला तो ठीक लगत हे, पसंद आत हे मोला पापा लड़की ह। लेकिन मोला ये पसंद नहीं है। मैं बिल्कुल एकर साथ शादी नहीं करव। कान खोल के सुन ले रा बाबू, ये मोर निर्णय है। कइसे गा, हमन कोन घर में आ गे हन गा? का कर दिया? तो पुराना रिश्ता ना, हाँ। जुड़ जाही कहिके आए रहेन गा। अब का करबे भाई? मैं आप मन से माफी चाहत हूँ। हालांकि मैं जानत हूँ कि माँ बाप ला अधिकार है, लेकिन का लड़की मन के अधिकार नहीं है कि अपन जीवन साथी चुन सके? तो मोर से गलती होइस तो मैं माफी चाहत हूँ आप मन से। मैं आपके लड़का से शादी नहीं कर सकूँ, आप मन जा सकत हो। नहीं गा पापा, अइसने बात नहीं तो का हमन निपोर इहाँ केरा छिले आ रहे हन गा। चल इहाँ। कैसे करबो भाई? वो हमर बेइज्जती नहीं करे हे गा, वो तोर बेइज्जती करे हे। अरे, ए साल शादी नहीं करंव पापा, मोर इच्छा नहीं हे शादी करे के, मैं अउ पढ़ाई करहूँ, अइसे बोल सकत रहिसे। वो डायरेक्ट मुंह म तोर बोल दिस, मैं शादी नहीं करंव कहिके। का इज्जत रहिगे तोर? तोरे बेटी तोर इज्जत ला उछाल दिस। हैं? चल गा पापा, हमन चली। अरे, दूसर मिल जाही गा। मोला माफ कर दे बद्री भाई। छोटी, का करत हस? छोटी मत बोल, देख तो चक्कर, अभी तक मोर बिहाव नहीं होवत हे। ये दे दे, तोर दमांद के फोन आ गे। हेलो। हेलो। हाँ जी। का करत हस? कुछ नहीं बाबू, अरे बैठे हंव। मोला तो ऐसा लगत हे तोर चक्कर म मैं बुढ़ा जाहूँ लगत हे। काबर बुढ़ाबे जी? नहीं सुन ना, मैं सगाई लेके आत हंव। हाँ। है ना? हाँ। रात दिन तो सपना देखत देखत मोर आँखी पिरा गे भाई। हाँ जी, हाँ, जल्दी आ सही है। मैं तो बहुत खुश हूँ जी। मैं एकदम प्यार में पागल हो गया। हाँ, ठीक है, जल्दी आवे। ले रखा जी। रुक ना, अभीचे तो फोन लगाए हंव, काटत हंव, काटत हंव, हाँ, तो ले तो बता तो जी, हैं? बहुत ज्यादा। अरे, मैं तो यहाँ सगाई लेके आत हंव भाई, है ना? सगाई लेके आत हंव कहिथस? हाँ, हाँ। अउ बड़े के रहत ले भी छोटे के शादी कैसे होही जी? अरे यार, तो तोर बहिनी के मुंह है एकदम ढक्कन टाइप है, कोन निपोर शादी करही तोर बहिनी के मुंह ला? हाँ, एकदम साल चप्पल टाइप दिखत हे तोर बहिनी के मुंह देखबे त। दीदी ला तो कोई लड़का पसंदेच नहीं आवे, त मैं का करंव? ओखर चक्कर में हमर भी शादी नहीं हो पाही। हैं, कोकरो कोई आन टूरा ती चक्कर होही, तभे सब ला मना करत हे शादी बर। हाँ जी, सही कहत हस, हो भी सकथे। ओखर चक्कर में वो दोनों झन न डोकरी डोकरा हो जाबो। डोकरी हो जाऊँ तोर इंतजार में, वे दे मोर दीदी के चक्कर में। लेकिन चमगेदरी मत कह भाई, मोर बहिनी है। मोर साली होही त नहीं बोलहूँ। साली कहाँ होही? हाँ। डेढ़ सास होही, तहूँ ज्यादा समझथस। अरे भाई, ये उड़रिया भागबो का? देखे चारा तो है। चल ठीक है त। हाँ। ले रखो। हाँ, हाँ। ठीक, बाय। ठीक, बाय। हाँ। हाँ, I love you जानू। I love you 3, 4, 5, ठीक? वीडियो में मिलेंगे फिर। हाँ। कैसे करथस बे? अरे, हाँ? कैसे करथस? साले चूहा, कहाँ गए रे? सपना देखत रहेंव बाबू। त काखर सपना? ओखरे सपना देखत रहेंव गा। अरे काखर रे, बताबे रे। अरे मैं का बतावंव गा, सपना में का का देखत रहेंव गा, मोर दिमाग खराब हो गे आज गा। मोला दबोच दे रहे रे बेटा, मोर सांस देख ना फूल गे। मोला कुछु समझ नहीं आ रहा, ओकर सिवा मोला कुछु दिखबे नहीं करत हे। राम भाई, राम भाई। राम। और रिंकू भाई? और का हाल चाल है? सब बढ़िया यार। का होइस यार, त लड़की देखे यार सुने हो यार? हाँ यार, लड़की देखे गे रहेंव भाई, लेकिन वो लड़की मोला रिजेक्ट कर दिस यार, मना कर दिस हे। कैसे यार? इतना हीरो आदमी यार, कैसे मना कर दिस? इतना स्मार्ट हीरो। मना कर दिस यार, ओकर मन में नहीं है शायद मोर प्रति, तो वो कह दिस कि मैं तोर साथ शादी नहीं कर सकंव, ऐसे करके। ऐसे? हाँ। ओ लड़की ऐसी होही भाई, तोर असन हीरो पसंद नहीं करे तो फिर अउ काला पसंद करही हो यार? का पता यार, अब महूँ नहीं जानंव ओकर बारे में रिंकू भाई, अब मना तो कर दिस, महूँ समझ नहीं इस बात है, मतलब का वजह से वो मोर मना कर दिस। चुल्लू भर पानी डूब के मर जाना चाहिए यार, तोर असन हीरो आदमी पसंद नहीं करिस पगला। चल छोड़ यार, अब का करबे रिंकू भाई, किस्मते में नहीं है तब साले ला। एक दिन ना पछताही भाई, जेन मना करिस तेन। तोर असन यार एकदम सीधा साधा आदमी ला मना कर दिस, वो तो पछताही बड़े एक दिन। ठीक भाई, चलत हंव यार। ठीक है रिंकू भाई। अरे, तैं ह तो अपन दीदी ले ज्यादा खूबसूरत हस, मस्त सुंदर हस। वो कहाँ यार, एकदम छेपकी असन दिखत हे। कैसो भी रहे, लेकिन मोर बहन है यार, मत बोल बाबू। हाँ, हाँ, हाँ। तैं ह तो लाइट कस बरत रहिथस रे। अउ ये, एला ना मैं ह दमांद या नहीं गुनहूँ, समझ गेस? एला समझा दे एक लाइन में। अपन तक ही रही। समझ में आत हे? कुछ भी लटर पटर बोले ला दोनों बहनी समझत हे। अउ तैं ह नोनी, समझा के रख देबे, तोर पति है ना, तो तोर पति बने नहीं है अभी, समझ गे? दमांद मान नहीं गुनहूँ मैं, समझा के रख देबे, ठीक है? दमांद ही है तो दमांद ही कस रही, मोर सकल सूरत में जाए के जरूरत नहीं है। पागल हे ओहा। मैं ओला बोले हों ना, सुने होबे, वो मोर बहन हे, जैसे भी मोर बहन हे। बनाने वाला जब बनाइस त अच्छा बनाइस हे, ओला का करना? अउ तहूँ ज्यादा भाव मत खाए कर यार, शादी कर ले, तोर चक्कर में मोरो शादी नहीं हे, समझत नहीं। अरे तो कोई पसंद आही तब ना, तोला तो मैं बता चुके हूँ ना। पसंद आए तो पापा मेर बात कर ना, बाबू मेर। अरे, मैं लाइफ में ना कुछ अच्छा सोच के चलत हूँ, लाइफ में स्ट्रगल करूँ, पढ़ाई लिखाई करके कुछ नौकरी चाकरी मिलही, तेकर बाद मैं शादी करूँ सोचत हूँ। तो फिर बाबूजी कना तहीं हा बात करबे, फिर तोर चक्कर में मोरो शादी नहीं होथे, तेकर वजह से ओहू चिढ़थे। अरे, जब मोर किस्मत में रही, लिखाए रही ना शादी करना, तब करूँ मैं। चल, चल, पानी भर, दिमाग खराब करथस। मोला मया होगे बाबू, मोला ओकर सो मया होगे गा। काखर सो, बतावे? ओखरे सो गा। मोला प्यार होगे बाबू ओखर सो गा। मोर शादी करवा दे बाबू ओखर सो। अरे काखर सो? मोर बिहाव करवा दे ओखर सो। ओ दिन गे नहीं रहन देखे बर गा, ओ लड़की से मोर बिहाव करवा दे गा, मोर बिहाव करवा। तोर पाँव परँव बाबू, मोर बिहाव करवा दे गा ओ लड़की सो। ओ सुतत, उठत, बैठत सब जगह मोला ओही दिखथे गा। मोला अउ कुछु नहीं दिखे बाबू, मोर बिहाव करवा दे गा। मोर बात मान ले गा, मोर बात मान ले बाबू, मोर बिहाव करवा दे गा। हो नहीं सके। फेर नाक कटवाबे साले ल उहाँ जाके। एक पइत अउ बात कर दे गा, मोर सेती गा, मोर सेती एक पइत अउ बात कर दे। चल, चल, देख, चल। मंजू तो मोर कुछ ज्यादा ही पीछे पड़ गे हे। ओला रास्ता से हटाए ल पड़ही। अरे, मैं तो ओला प्यार वार नहीं करे हंव, मैं तो सिर्फ टाइम पास करे हंव। कुछ ज्यादा ही पीछे पड़ गे मोर। रिंकू, हाँ? मोला तोर से आज अर्जेंट बात करना हे। तैं मोला इतना दिन से बेवकूफ बना बना के रखे हस कि शादी करहूँ, शादी करहूँ, तोर घर में अपन रिश्तेदार मन ला लेके आहूँ कहिके बोलथस, अउ यहाँ तक कि मोर पढ़ाई में भी मन नहीं लगा, कुछ भी मन नहीं लगा। मोर रिश्ता रिस ओला भी मैं नदार दे हंव, मैं बोल दे हंव, मैं नहीं करना चाहूँ शादी उदी कहिके। तैं कब करबे मोर में शादी, तेला बता। आज मोला फाइनली तैं मोला बता ही दे। तोर दिमाग उमाग खराब हे का? एक घाव बोलथस कि शादी करहूँ, एक घाव बोलथस कि पढ़ाई करना हे, एक घाव बोलथस कि मोर रिश्ता हे। हैं? तोर दिमाग उमाग खिसक गे हे का? मोर दिमाग नहीं खिसके, दिमाग तोर खिसके, समझे? तैं मोला बेवकूफ समझ ले, तैं मोर जिंदगी ल बर्बाद करने के लिए सोचे रहे ना रिंकू। माँ, मारपीट मत करना रिंकू, मत मारना रिंकू, मत मारना, तोर पाँव परँव, मत मारना रिंकू, मत मारना, मैं तोर शादी वादी नहीं करंव। काबर नहीं करस शादी? काबर नहीं करस? मैं तोर का बिगाड़े हंव? मैं सिर्फ तोर साथ टाइम पास करे हंव। तैं मोर जिंदगी ल पूरा बर्बाद कर। अरे देख तो रे, वो कोन ला मारत हे रे, जा रे, जा रे, बचा रे, मार डारही रे, जा रे। अरे रिंकू, ना मैं घर के रे, ना मैं घर के। रिंकू भाई, का होगे, का मारत हे? मोर शादी रिश्ता लगते हुए भी सब तरफ से मैं बर्बाद होके बैठ गे रिंकू, तोर नाम से। अरे रिंकू भाई, का मारत हे? सिर्फ तो टाइम पास कर, टाइम पास। चल, मैं तोला तोर घर पहुंचा देता हूँ, चल। टाइम पास करेस ना तैं मोर साथ। चल। अरे जा। ए देखा क्या, संभाल तोर बेटी ला। का होगे जी? कुछ ना जी, अपन बेटी ला पूछ ले। कुछ नहीं होए बाबू। तैं मोर बिहाव करहूँ कहत रहेस ना? हाँ। मैं बिहाव करे बर तैयार हूँ। का होगे तोला? कतका सुघर सुघर लड़का आइसे, सब ला इनकार कर दिएच। अब का होगे? मैं बिहाव करहूँ ना, छोटी के भी तो बिहाव करना हे ना। हाँ। मोला कोई पसंद नहीं है, ये दुनिया ही अच्छा नहीं है जो मोला समझ सके। मैं बिहाव करहूँ बाबू, मैं एकर में बिहाव करहूँ। अच्छा। मैं एकर साथ बिहाव करहूँ। एकर में? हाँ, मोला ये लड़का पसंद है। कर देबो, कोई दिक्कत नहीं। हाँ। तैं तो एला पसंद नहीं करत रहे, अब तोला का होगे? लेकिन मैं शादी करे बर तैयार हूँ, मोला ये लड़का पसंद आ गे। पक्का? हाँ, पक्का। अब तो अइसना नहीं होही ना? नहीं, बिल्कुल नहीं। तो पसंद है रे? मोला तो पहिली ले पसंद हे गा, लेकिन अउ एक बार पूछ ले, मोला दोबारा धोखा थोड़ी दिही। पूछ ले, मैं कैसे पूछूं रे? एक बार तो तैं मोला धोखा दे डरे हस, दोबारा धोखा थोड़ी देबे। नहीं। प्रॉमिस ना? प्रॉमिस। पक्का? पक्का। चल ठीक, ठीक। ए, तो मोरो बिहाव होही भाई। Happy, happy. Happy, happy. तो जय जोहार संगवारी हो, हमर मन के निर्देश ये नहीं रहिसे कि कोई ला गलत कमेंट करना है या गलत उद्देश्य देना है। हमर मन के जो ये वीडियो बने है, पारिवारिक वीडियो बने है। अपन माँ बाप ला कभी धोखा नहीं देना चाहिए, अपन माँ बाप की मर्जी से शादी करना चाहिए। काबर कि माँ बाप ही सच्चा जीवन साथी होथे अउ सपना के साकार करे बर संघर्ष करथे माँ बाप मन हर। तो जय जोहार, जय सत छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, आप मन ला एक ठन बात बोलना चाहूँ, हमर हे बहुत ही सुंदर प्यारा चैनल जेकर नाम है सीजी रघु पोर्ते कॉमेडी चैनल, जेला आप मन हा लाइक करना, कमेंट करना, शेयर करना, सब्सक्राइब करना और जितना हो सके तो मया दुलार दुहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। खा माँ कसम।